कहाणी सती पहिरीं अनाम कहाणी अॼोकी सुबुह वारी अख़बार जी अहम ख़बरुनि मंझां हिकु ख़बर पंहिंजी धीअ खे मारींदड़ु शहर जो भरख ई झूनो वकील गुल महमद जंहिं ते कोर्ट में पंहिंजी धीअ खे मारण जे ॾोह हेठि केस हलणो हो सौरात पुलिस जे पहिरें हेठि वार्ड में मोल लदो वियो हिन है। केस जी अहम ख़ासियत हीअ हुई नरगो वकील साहब जे डॉक्टर संदसि ज़ाल जेका पढ़ियल गढ़ियल औरत ਅਈ ਸੰਦਸ ਵਡੇ ਪੁੱਤਰ ਜੇ ਕੋ ਵੀ ਚੰਗੇ ਖਾਸੇ ਅਹੁਦੇ ਤੇ ਆਏ ਜੇ ਬਿਆਨਨ ਮੰਝਾ ਪਰ ਮਰਹੂਮ ਜੇ ਹਿੰਮਤ ਵਾਰੀ ਮੰਨਤਾ ਮੰਝਾ ਪਧਰੋ ਹੋ ਤੇ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਦਾਹੇ ਵਕੀਲ ਪਾਂਜੇ ਦੀਏ ਕੇ ਡਿਆਣੇ ਵਾਣੇ ਅਈ ਸੱਟੇਲ ਰੱਥਾ ਪਟਾਂਦਰ ਮਾਰਿਓ ਹੋ ਮਰਹੂਮ ਜੀ ਜ਼ਾਲ ਬੁਧਾਇਓ ਮੁੰਜੀ ਹਿੱਕਈ ਨੀਂਗਰੀ ਜੇ ਕੇ ਮੁੰਜੇ ਮੁਰਸ ਸਈਓ ਕਰੇ ਮਾਰਿਓ ਸਾਨੰਡ ਪਿੰਡ ਖਾਂ ਵੱਠੀ ਇ ਚਰੀ ਹੋਈ ਅਸਾਂ ਸੰਦਸ ਇਲਾਜ ਕਰਾਇਣ ਮੇ ਵਸਾਨ ਕਿਨ ਘਟਾਇਓ ठीक थी वेंदी हुई वरी साॻी हालति मुल्क जे वॾियुनि वॾियुनि इस्पतालुनि में माहिर डॉक्टरनि खां इलाजु कराइण खां पोइ बि जॾहिं संदसि सिहत मुकमल तौरु न सुधरी त पोइ असांखेसि अमरिका वठी वियासीं उते संदसि इलाज ते हज़ारे रुपिया ख़र्चु आयो पर खे संदसि हालति काफ़ी सुधरी उते ॿिनि टिनि महीननि दौरान चरियाप जो मथां को बि शदी दौरो कोन पियो ਜੀਹਾਂ ਤਾਂ ਰਣੀਉ ਕਰਨ ਗਾਰਿਉ ਦੇਣ ਪਹੰਜੇ ਸਿਰ ਮੋਹ ਕਰੇ ਲੋਹ ਪਾਏ ਭਣਣ ਜਾਂ ਵਿਢਣ ਵਗਹਿਰਾ ਅਲਬਤ ਚੁੱਪ ਚੁੱਪ ਐ ਮੋਗੀ ਮੋਗੀ ਰਹਿੰਦੀ ਹੋਈ ਮਾਹਿਰ ਡਾਕਟਰਾਂ ਨੇ ਬੁਧਾਇਓ ਤਾਂ ਆਸਤੇ ਆਸਤੇ ਨਾਰਮਲ ਥੀਂ ਵਿੰਦੀ ਅਸੀਂ ਖੇਸ ਵਾਪਿਸ ਅਠੀ ਆਇਆ ਸੀ ਐਂ ਦਵਾਉਂ ਜੋ ਡਸਿਲ ਕੋਰਸ ਖੇਸ ਬਾਕਾਇਦੇ ਖਾ ਰੈਂਦਾ ਰਹਾ ਸੀ ਹਿੱਤੇ ਬ ਮਹੀਨੇ ਡੇਢ ਤਾਈਂ ਸਾਗੀ ਹਾਲਤ ਮੇ ਰਹੀ ਚੁੱਪ ਚੁੱਪ ਐ ਮੋਗੀ ਮੋਗੀ ਗੱਲ ਹਾਈਂਦੀ ਹੋਈ ਤਾਂ मोगाइप सां ऐं ॼण कुझु सोचींदे सोचींदे यादि कंदे कंदे खेर असांखे वैसा हो त असांजी अकेली प्यारी नींगरी थोरे ई वक़्तु में नॉर्मल थी वेंदी वकील साहिबु वटि ॿ जूनियर वकील हुआ जंहिं वटि सिखंदा हुआ उन्हनि मंझा हिकु सुलक्छिणो ऐं शकल शबीअ जो ठाहूको जवान हो वकील साहिब जो अथसि ॾाढो राज़ हुओ ग़रीबु हो पर ॾाढो मुखलिस ऐं ईमानदारु हो वकील ख़्यालु कयो تے چھوکری بہانے ٹھیک تھیندی پئی ونے سو سندس شادی انہی نوجوان پہجے جونیئر وکیل سا کرن لئی سوچائ۔ موسا صلاح کیاں جو مرحوم سندائی پہجی گال کے رکھندو ہو۔ سندس نظریو ہو تے زال زندگی دی ساتھن آہے دوست آہے دوستن دا باہمی لاگاپا سدائی اک جہڑا یہ جے بنیاد تے ہوندا ہیں۔ نہ عام رواج زال مٹ سے جے لاگاپن وانگور جن میں زال متھا مردن کی برتری ہوندی آہے वह उन मजहबी तस्विरन ठठोलियों ठोल्यूँ किन जिनमें मर्दन के मजाजी खुदा कोठे औरत लाजिम ठेराए वो है उन हर तरीक़े सा ख्याल रखन ए नाले मातर औरतुन और के हकन जिक्र करे औरत मर्द की खिदमत फरमान बरदारी कर फर्ज ठेरा वो है अल्लाह के अजीम इंसान हो पा खैर मुख्य भी संद यो ख्याल वो छोकरो मुख्य पसंद हो छोकरे संदस मायटन में हा कई सचपच असांखे हिकु नई हयाती मिली वॾी ॻाल्हि त असां पंहिंजे मिठड़ीअ लाॾलीअ सां इनकार न कयो बसि मां छा ॿुधायां ख़ुशियूं ई ख़ुशियूं हुयूं ओचितो हिकु राति मां सम्झां थी त उन वेल राति जा अढाई खनि थिया हूंदा त ओचितो मुंहिंजी राणी मां खेसि प्यार मां राणी छॾींदी हुयसि दहा करे उथी ऐं वक़्त खां वरी साॻी हालति हिते डॉक्टरनि पर वरिती आरामु पोइ साॻी हालति वकील साहिब बिना नाउमीद थी पियो बसि उन्हीअ ॾींहं खां पोइ चोथे पंजे ॾींहं खेसि कोर्ट में केस हलाईंदे दिलि जो दौरो पियो खुदा खुदा करे पाण बचियो मुंहिंजो ख़्यालु हो त नौजवान जुनि वकील सां जंहिंसां ॻाल्हि थियल हुई राणीअ जी शादी कराए छॾियऊं मन शादीअ खां पोइ चङी थिए पर उन्हीअ जी उभतड़ वकील साहिब जो ख़्यालु हो त इहो वॾो इंसानी ॾोहो थींदो छोकिरे जी हयाती तबाहु थींदी ऐं असांखे अहिड़ो ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी करणु न घुरिजे जो पंहिंजी ज़िंदगीअ जो अज़ाब जेको असांखे हिकु ॼणींदड़नि जी हैसियत सां मिलियो आहे हिकु मासूम ऐं अण लाॻापियल इंसान जे मथां मिड़े छॾियो इहा सरासर बेइंसाफ़ी ऐं महापाप थींदो मूंखे संदसि हिन दलील राणीअ जी शादी कराइण खां बाज़ रखियो माउ ऐं पीउ जी हैसियत सां हिक ई धीअ हुजण जे करे पणे जे कारण पैदा थींदड़ ॾुखिया ऐं तकलीफ़ूं जहिड़ी रीति असीं रज़ा ख़ुशीअ सां बर्दाश्त करे वञूं था मुमकिनु आहे त शादीअ खां पोइ बि संदसि ठीकु न थियण जी हालति में हिकु मुड़ुस जी हैसियत सां हू बर्दाश्त न करे सघे ऐं कॾहिं न कॾहिं बेज़ार थी अहिड़ो क़दमु खणे जो हुनखे कंहिं किस्म जो सख़्तु हानियो रसे ऐं पोइ मूं चिटीअ कयो त वालदेन जी हैसियत सां असीं जहिड़ी रीति राणीअ जे पुरग़ौर करे सघूं था नौजवान वकील मुड़ुस जी हैसियत सां न कंदो इन्हीअ खां सवाइ हीअ बि घणी हदि ताईं इम्कानु हो त छोकिरो इनकार करे खैर मुंहिंजी राणीअ जी हालति न सुधरी साहु न सुधरी त उन्हीअ विच में वकील साहब खे ॿियो दिलि जो दौरो पियो अञा उन्हीअ मंझाई चङो भलो थी मसियो त वरी टियों दौरो पयसि उहा शाम अञा बि मूंखे चङीअ रीति वकील साहब ॻाल्हियूं ई अहिड़ियूं अचनि जूं जहिड़ियूं वेसाह में नए इंदर हुई। मा करें सोची भी न ईंदड़ु कयूं हुयूं जिन लाइ मां कॾहिं सोचे बि नथी सघियसि शाम अॼु बि मूंखे चङी रीति यादि आहे सिरह जा ॾींहं हुजनि ऐं सिर जी उदास उदास, उदास उबाणकी शाम असीं शाम जी चांहि ते विरांडे में वेठा हुआसीं मां वकील साहिबु ऐं नौजवान ज़ाल समेति मुंहिंजो वॾो नींगर हफ़ीज़ जेको मुंसिपलिटीअ जो एडमिनिस्ट्रेटर आहे ऐं पंहिंजे सेबती ज़ाल सां मुंसिपल्टीअ तर्फ़ां मिलियलु बंगले में रहंदो आहे हफ़ीज़ रोज़ानो पंहिंजी ज़ाल समेत शाम जी चांहि असां वटि पीअणींदो आहे चांहि पीअण खां पोइ कुझु वक़्तु हितां हुतां जूं ॻाल्हियूं करे कुझु वक़्तु वेहण खां पोइ नौजवान जोड़ो उथी हलियो वियो मूंखे हिते हिकु ॻाल्हि ॿुधाइणु विसरी वई त जॾहिं बि असांजी नींगरीअ ते चरियाप जो दौरो पवंदो हो जंहिंमें हूअ विढ़ंदी ॾाढियां ॻाल्हाईंदी या शयूं वग़ैरह भञणु लॻंदी हुई त पोइ इन हालति में असीं खेसि हिकु कमरे में बंदि करे छॾींदा हुआसीं ऐं खेसि मानी या चांहि में पाण सां शरीक न कंदा हुआसीं ऐं मां खेसि संदसि कमरे में नवे कलाईअ में खेसि खाराइण ऐं पियारण जी कोशिशि कंदी हुयसि नौजवान जोड़े जे उथी वञण खां पोइ असीं ॿ वञी रहियासीं ओढ़ा ऐं ॾुखनि जा मारियल पाण ताज़ो अञां दिलि जे दौरे जे हमले खां पोइ ठीकु थी उथियो हो पर काफ़ी हीणो थी लॻो ਨੌਜਵਾਨ ਜੋੜੇ ਜੇ ਉੱਥੀ ਵੰਣਨ ਖਾ ਪੋਏ ਕਾ ਮਹਿਲ ਐਸੀ ਬਈ ਖਾਮੋਸ਼ ਵਾਸੀ ਉਦਾਸ ਐ ਵਿਆਕਲ ਡਣਤਾ ਹਿਆਤੀ ਜੇ ਦੁਖਨ ਡਾਕੜਨ ਵਾਰੇ ਦੋ ਰਖੇ ਰਜ਼ਾ ਖੁਸ਼ੀ ਸਾਂ ਸਹਿਣ ਅਈ ਉਹਨੇ ਮੇ ਕਹਿੇ ਵੀ ਕਿਸਮਜੇ ਦੁਖ ਅਈ ਸ਼ਿਕਾਇਤ ਜ਼ਾਹਿਰ ਨਾ ਕਰਨ ਜੋ ਅਸਾਂ ਪਿਣ ਲਿਖੇਲ ਠਾਹ ਕਯੋ ਹੋਜੇ ਪਰ ਕਹਿ ਕੇ ਮਹਿਲ ਬਾਰ ਖਣਨ ਜੋ ਸਤ ਨ ਸਾਰੇ ਪਾਂਜੇ ਇਹਨ ਕਮਜ਼ੋਰੀਏ ਜੋ ਇਜ਼ਹਾਰ ਖਾਮੋਸ਼ੀ ਸਾਂ ਕੰਦਾ ਹੋਜੋ ਜੋ ਠਾਹਾ ਮੌਜਬ ਅਸਾਂ ਕੇ ਕੁਛਣੋ ਕੋ ਨ ਹੋ घट में घट ये हो लग ये खामोशी भी ये इं लगे खामोशी भार हेठ कु करकण से भरियल ओच तो आई आगाटे यूनान जी तारीख में स्पार्टिन जे बारे में पढ़ियों थई प्राणियम हाँ जिन जी हयाती जो मतो हों वढ़ो शोभ हासिल जिन जे कारण अज स्पारटिन जुड़त बहादुरी सघरिई सादगी सीधी समाटी हुजन फ़ौजी ऐं तकिड़े फ़ैसिले करण वारी ख़ासियत दब खे अलामत तौरु वरितो वञे थो ऐं हुननि कंहिं भेरे पूरे यूनान ते शान ऐं दॿ सां हुकूमत बि कई हुई चयई न मुंहिंजे ख़्याल जो मक़सदु तारीख़ जी निसाबी ॼाण हासिलु करणु नाहे पोइ नौकराणीअ हथां सिगरेट जो पॉकिट ऐं माचिस घुरायई मूंखे सिगरेट पीअण खां झलियो छाकाणि त डॉक्टरनि खे सख़्तु मना कई हुई मुंहिंजे झलण ते खिली वराणियई ਜ਼ਿੰਦਾ ਰਹਿ ਜੇ ਤਾਂ ਕਿਹੇ ਵੀ ਪੀੜਾ ਭੋਗਣੇ ਖਾ ਸਿਵਾਇ ਸਕੂਨ ਏ ਇਤਮਨਾਨ ਸਾ ਛਾਕਣ ਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜੋ ਜੋਹਰ ਸਕੂਨ ਏ ਇਤਮਨਾਨ ਮੇ ਆਹੇ ਕੋਈ ਭਲਵਾ ਕਿਤਰੀ ਮੁਖਤਸਰ ਛੋ ਨਾ ਹੋ ਜੇ ਹਿਆਰ ਮੁਝੀ ਜ਼ਹਿਨੀ ਸਕੂਨ ਲੈ ਸਿਗਰਟ ਤਮਾਮ ਜ਼ਰੂਰੀ ਆਹੇ ਇਨੀ ਕਰੇ ਹਨ ਵਕਤ ਸਿਗਰੇਟਨ ਖਾਂ ਝਲ ਮਾਨਾ ਤਾਂ ਸਕੂਨ ਖਾਂ ਝਲਾ ਹੈ ਇਹੋ ਸਭ ਕੁਝ ਇੰਤਿਹਾਈ ਸੰਜੀਦਗੀ ਸਾਂ ਚਾਹਾਂ ਜੇ ਕੋ ਮੁਖੇ ਸੰਦਸ ਤਬੀਅਤ ऐं ॻाल्हाइण जे आम रवाजी ढंग खां निरालो ऐं अबतड तर लॻो खैरु मूं सोचियो त मुम्किन आहे त बीमारीअ जे करे ईअं हुजे जो स्वभाविक आहे सो मूं खिलंदे चयोमांसि दिलि जी बीमारीअ तोखे वकील मां फिलासाफ़र ठाहे छॾियो आहे साॻीअ संजीदगीअ जेका पिणु मूंखे गेर रवाजी लॻी सां चयाईं हर लोच सोच खे जनमु ॾींदी आहे मां इंतिहाई संजीदगीअ सां हिकु संजीदे मसइले जे बारे में सोचे रहियो आहियां तोखे हीअ त ॼाण हूंदी त स्पार्टिन पंहिंजे कमजोर निबल ऐं रोगी ॿारनि खे जेलुनि में फिटो करे छॾींदा हुआ तुंहिंजो छा ख़्यालु आहे वराणियम इहो सरासर ज़ुल्म हो कीसि हो चयाई थी सघे थो पर इन्हीअ में हुन लिकियलु सचाईअ खे नज़र करे नथो सघिजे त उहे निबल ऐं रुॻी इंसानु जेके अॻिते हली वॾा थी ज़िंदगीअ ते ॿार बणिजनि या ज़िंदगी मथां अज़ाबु बणिजे तंहिंखां बेहतर आहे ऐं संदन बि इन्हीअ में भलाई आहे तो उन्हनि खे उसिरण खां अॻे नासु कयो वञे तूं हिन इनकार करे नथी सघीं त ज़िंदा रहण बज़ात ख़ुदि कंहिं माना खां ख़ाली थी नथो सघे हर ज़िंदा वजूद जूं सरगर्मियूं ऐं जो, जो कारिजु को मफ़ूम ऐं का माना रखनि थियूं ख़ासि इंसान जे लाॻापे सां हीउ चई सघिजे थो इंसान जो ठलो खाली ठलो ताई महदूद ना है पर मफ़ूम का माना रखे थो ऐं चयाई स्ट्रगल फॉर एक्ज़िस्टेंस ऐं सरहो वजूद ई जीअरो रही सके थो ज़िंदगीअ खे पंहिंजनि मक़सदनि पटांदर बदिलाए सघे थो जेको जीओ हिन चटाभेटीअ वारी जिदोजहद में शामिलु थियण जी सलाहियत त ठहियो पर के रहने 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 वजूद खे बरक़रारु रखण जी सलाहियत बि नथो रखे ऐं पंहिंजे वजूद कारणु ॿियनि ते पाण ते ॿारु बणियलु आहे उन्हीअ खे ख़तमु थियण ई घुर्जे हा ख़तमु थियणी घुर्जे जेतोणीकि मूंखे ओचितो ई ओचितो हल्को अहसासु थियो त पाण कहिड़ी ॻाल्हि खे ज़हन में रखे इहा उपटार करे रहियो आहे ऐं सचपच मूंखे संदसि वीचारु इंतिहाई भवाइता ऐं ख़ौफ़ाइता लॻा ख़ैरु इन हूंदे बि मूं ख़ासि पुछियो त हिन समूरे ज़िकर मंझां नेठां जो मक़सदु कहिड़ो आहे आई मुे मुँह में घूरें ड जोड़िए मरियल फिकी माना भरियल मुर्कर मांको चवण चाह तू वाकई न समझी सी समझंदे भी वह सब कुछ तू मुझी जबान मकलायण चाही थी वरानियम मुख्य थोड़े अंदाजे ते तुड़क पी आ मुम्किन हो तो अंदाजो गलत हु बेहतर तो तू साफ़ लफ्ज़न में मकसद बयान कर द्द चया मु सीधो सो मकसद महताब मुझी धी जो असल नालो आहे मां सवाइ कुझु जे संदसि मुंहं में ॾिसणु लॻसि पाण चवंदो रहियो ॾिस न हींअर जॾहिं पाण जेरी आहे त संदसि हालति मॉलनि खां बि वियल आहे हूअ न मॉलनि में आहे जेरन में। में न जेरनि में मूंखे सम्झ में नथो अचे त अहिड़ीअ रीति खेसि ज़िंदा रहणु ऐं रखण जो नेठि मक़सदु कहिड़ो थी सघे थो ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे ओचितो चुप थी वियो मां बि चुप हुयसि मूंखे संदसि सोच जे अंदाज़ ते सख़्तु अफ़सोसु थी रहियो हो मनती तौरु खणी પણ સહીબ હોજે પર મુખે ઉનિયા મંજા خودગર્જીજી બૂહટી રહી હુઈ માં خودગર્જીજી પસમંઝરમ મે સંદેશ વિચારન તે અફસોસ અઈ દુખ وچા સોચે રહી હોયસ તોચ તો છાયલ ખામોશી મે સંદેશ દુખ મે ભરીલ आवाज બુધમ કાયત તું સોચીndi હુજી તમા ખૈસ બેજારથી પયવા હા يا મોંજો પદराना ઉમંગ મરોટ જી વેવા હે અઈ સંદેશ લાય મોંજો પ્યાર ખતમ થી વેવા હે इन करे मूं अहिड़े क़िस्म जे वीचारनि जे जवाज़ में पनाह वरिती आहे ज़ुलेखा तू सोचे बि नथी सघीं त गुज़िरियल टे ॾींहं मूं कहिड़ी ज़हनी पीड़ा में लुछंदे लुछंदे गुज़ारिया आहिनि ओह तूं तस्वुर बि करे नथी सघीं ॿुध मां दिलि जो मरीज़ु आहियां तूं ख़ुदि न्यूरासिस्ट पेशंट आहीं असां ॿिन्हिनि जूं बीमारियूं हालतुनि जो, हालतु जो नतीजो आहिनि मुंहिंजे कंहिं बि वक़्ति हार्ट फेल थी सघे थी मुंहिंजे मरण खां पोइ तुंहिंजे महताप जी हालत कहडी? न पुछ त संदसि इन्हनि हालतुनि जो केॾो भवायतो तस्वुरु आहे तोखे ही, तो ही वाक़ियो शायद अञा न विसरियो हुजे कुझु ॾींहं अॻु जेका पंहिंजे पाड़े में निंदड़ की चरी आहे उन्हीअ सां चई ॼणनि बदफैली कई हा उहे चारि ॼणा जेकी सियाणा हुआ राति जे सनाटे रुदा रुदा में उन्हीअ चरीअ जो हांव में चहक विझंदड़ु कींहूं शायदि अञां तुंहिंजे लाशूर में हुजनि ਤੇ ਜੇਕਰ ਇਹੜੀ ਹਾਲਤ ਪੈਦਾ ਥੇ ਤਪਰ ਮਹਿਤਾਬ ਜੇ ਮਹਫੂਜ਼ ਐ ਸਲਾਮਤੀ ਵਾਲੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਜ਼ਮਾਨਤ ਕੇ ਨਹੀਂ ਸਕੇ ਥੋ ਰਿਆਸਤ ਜੇ ਕਾਮ ਰਵਾਜੇ ਇਨਸਾਨਾਂ ਜੋ ਤਹਫਿਜ਼ ਕਰਨ ਐ ਸਲਾਮਤੀ ਵਾਲੋ ਮਾਹੌਲ ਮਹਿਆ ਕਰੇ ਦੇਣੇ ਮੇ ਨਾਕਾਮ ਹੋਇਆ ਹੈ ਨਿੰਧਣਕੀ ਦੀ ਨਿਗਰਾਨੀ ਲੈ ਸਮਾਜ ਸੁਧਾਰ ਤਨਜ਼ੀਮੂ ਜੇ ਕੇ ਸੁਧਾਰਨ ਫਲਾਇ ਮਹਬੂਤ ਦੇ ਨਾਲੇ ਮੇ ਚਕਲਾ ਬੇਗਾਰ ਕੈਂਪੂ ਖੋਲੇ ਬੈਠਿਓ ਆਹਨ ਹਾ ਮੋਜੇ ਮਰਣ ਕਾ ਪੋਏ ਆਵਾਂ ਜੋ ائیں خدا نے خاصتاں تنجے موت کا کوئی ماہتاب جو روایتی اصول موجب بار حفیظ مجھے پٹڑ دے نالو تے اچے تھو روایت پٹاندر ہو نہ بار کے کھنندو ممکن اھے پہلی اخلاقی فرض سمجھی کھنے کوئی کھننے تے مجبور تھی مجبور تھی بیزار تھی ائیں اگتے ہلی ہن بے مقصد انکارج زندگی جو بار ڈوئی ڈوئی تھک جی چکنا چور تھی پے سندس زندگی زہر بن جی ونے نیٹھی کتاں جو انصاف آھے किथा जो इखी फ़र्ज है किथा जो असूल आ जो बेकार बे मकसद जिंदगी जिन जो समाज जे के कें भी इदारे में कारिज को नरगो इहो पर संदन जिंदगी खुद मतन बार बणल है इोन मरे जिंदगी नियमतू का महरूम रखें उन, उन जी वने। जी हयाती वह कही वनेंुलेखा मैं तोखा तो पुछा फर्ज़ कर तो दिल के हमले सबब तो सुबह मरी तो वहाँ जेको मुंहिंजे ख़्याल में नामुमकिन नाहे मुंहिंजे मरण खां पोइ कुझु अर्सो तूं महताप जे पुरघोर जो फ़र्ज़ु या मक़्सदु पाण ते मड़ी जहिड़े रहण लाइ तोखे न कारण आहे न ज़िंदगीअ लाइ को मोह हा तूं मूंखे ॿुधाए त महज़ हिकु चरी ऐं बेकार धीउ खे ज़िंदा रखण लाइ ज़िंदा रहण में कहिड़ी ॾहाप आहे ज़ुलेखा मूंखे ॿुधाए हू सुवाल जी निशानी बणिजी मुंडा ॾिसी रहियो हो, हो। मूंखे स्काब वणंदी कान ॾिनी मुंहिंजी सोच जी सलाहियत ख़तम थी चुकी हुई मां अजीब क़िस्म जी बेहसी महसूसु करे रही हुयसि ऐं का बि वरंदी ॾियण बजाए मां ख़ुदि सुवालु बणिजी संदसि मुंहं में ॾिठो हू हुन महिल सिगरेट पी रहियो हो सिगरेट छिकणु ऐं आङुरियुनि जे ऐसाबी लर्ज़िश मंझां मूंखे अंदाज़ो थियो त पाण बि बे बे बेचैनीअ जी कैफ़ियत मां गुज़री रहियो आहे मूंखे घुट ऐं बूसाट महसूसु थियणु लॻो मां उतां उथी पंहिंजे कमरे में हली आयसि मूं संदसि वीचारनि ते शौरी तौरु ऐं सिस्टम मूजिबि सोचण जी कोशिशि कई पर कुझु नथी सम्झि में आयमि ऐं न ई कुझु सम्झो थी उहा सॼी राति बेचैनीअ ऐं भवातनि वीचारनि में गुज़री मूंखे महताब ते ॾाढो प्यारु अची रहियो हो हूअ ख़ामोश मोगी ऐं पुरसकून हुई मूंखे आसमानी खाराई ॾाढो प्यारु कयो ऐं घराटड़ियूं पाए रुनो उहा राति संदसि बि दिलि जी तकलीफ़ में गुज़री जेका ॼाण मूंखे ॿिए ॾींहुं सुबुह ते पई त संदसि दिलि में सूर जूं सटूं उभरियूं हुयूं पर हुन मूंखे न ॿुधायो खेरु ॿियो ॾींहुं उदास ऐं ख़ामोश गुज़रियो ईअं ॼण कोई मरी वियो हुजे अलबत मुंहिंजे झलण जे बावजूदु हू डॉक्टर सां मिलण जे बहाने ॿाहिरि निकिरी वियो ऐं कलाकु खनि खां पोइ घरु वापसि आयो टे ॾींहुं सुबुह जो जीअं ॾींहुं सुबुह जो जीअं मां महता खे नेरनि जी मानी खाराइण लाइ संदसि कमरे ॾांहुं वञी रही हुयसि ऐं उन महिल पाण में आराम कुर्सीअ ते कंहिं सोच में बुॾियलु वेठो हो चयाई बसि महताप खे नेरनि जी ज़रूरत कोन आहे मुंहिंजो हहाउ ॿुॾी वियो छो हूअ ख़तम थी चुकी आहे हुन बज़ाहिर त इतमिनान ऐं सुकून सां चवण जी कोशिशि कई पर संदसि अंदर में जो कुझु वेही रहियो हो उहो खाइसि लिकी न सघियो संदसि आवाज़ु बदिलियलु ऐं कंबड़ीअ गाॾियलु दफ़न खां पोइ मां थाणे ते वञी ऐतराफ़ु कंदुसि मुढा निहारण खां सवाइ हू उथियो ऐं अंदरु कमरे में हलियो वियो मुंहिंजा होश हवास बिल्कुलु खता थी चुका हुआ मरहूम जे पुट ॿुधायो मुंहिंजी शादीअ खां पोइ बाबे साईंअ ख़ुदि ई मूंखे दार रहण लाइ सलाहु ॾिनी चयाई हीउ दौरु गॾियल घराणनि जी शकल में रहण जो दौरु नाहे वधियल शौर ऐं इन्फ्रादीअ जे शदीद अहसास जी घुर्ज आहे त हर कंहिंखे कंहिं बि वॾे जी बालादस्तीअ खां सवाइ आज़ादीअ सां ऐं उसरण अॻिते वधण ऐं फहिलजण जो मौक़ियो ऐं आज़ादी ॾिनी वञे तू हाणे पंहिंजे पेरनि ते बीठल आहीं ऐं समाज में असां खां अलॻि हिकु ख़ुदि मुख़्तियार यूनिट जी हैसियत रखीं थो पुट हींअर तूं पंहिंजी ज़िंदगीअ जो पाण ज़िमेदारु आहीं दरअसल मां ॿिन्ही ख़्याल जो हुयुसि त माइटनि खां अलॻि रहां ऐं मां अलॻि रहणु लॻुसि हिन वाके खां हिकु ॾींहुं अॻु यारहें वॻे धारे पाण मामूल जे उभतर मुंहिंजी आफ़ीस में आयो ज़ाहिरु आहे त सोच तो ॾिसी मूंखे कुझु खुटको थियो पर संदसि वर्ताव मां कंहिं बि क़िस्म जी गणतीअ वारी का ॻाल्हि पधिरी कान थी चयाई डॉक्टर सां मिलणु वयो हुयसि सोचियो अॼु तो वटां बि हिकु राउंड हणी वञा पोइ हितां हुतां जूं ॻाल्हियूं ॻाल्हियुनि दौरान हिकु ॿेरे चयाई पुट दिलि जो मरीज़ु आहियां बिना इतलाउ केॾी महिल बि हिन दुनिया खे छॾे सघां थो पर जंहिं गणतीअ ॻारियो आहे सा आहे महताब जे मुस्तक़बिल जी मूं संदसि इन ॻाल्हि खे फितिरी ऐं आम रवाजी सम्झंदे जेका हिन हालत में हर पीउ खां मुत थी सघे थी चयो बाबा तव्हां कंहिं बि क़िस्म जी गणती न करियो अञां तव्हांजी हयाती वॾी आहे पुरुमीदु रहो पोइ पाण ई हिन मौज़ू खे ख़तमु कंदे चयाई पुट इंसानु केतिरो बि पुरुमीदु रहे पर हिननि हालतुनि में अहिड़े क़िस्म जा वीचार अचणु स्वभाविक त आहिनि ख़ैरु छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे पोइ हितां हुतां जूं ॻाल्हियूं करे पाण मोकिलाए वियो डॉक्टर ॿुधायो वाक़िए खां हिकु ॾींहुं अॻु मरहूम साढे नाए ॾहें दारे मूं वटि आयो संदसि ॻाल्हियुनि मंझां मूंखे किथे बि संदसि असल नियत जो कणी जेतिरो बि अहसासु न थियो ॻाल्हिनि दौरान हू बिल्कुलु नॉर्मल पियो लॻो असां जिन ॻाल्हियुनि जंहिंखे बेस चवणु वधीक मुनासिबु थींदो जो मौज़ू ज़िंदगी ज़िंदगीअ जो मक़सदु महताब जे लाॻापे सां नार्मल ऐं ऐबिनॉर्मल इंसान जी ज़िंदगी ऐं मौत ऐं उन लाॻापे सां रियासत जूं जवाबदारियूं वग़ैरह हुयूं जेतिरे क़दुरु मूंखे यादि पवे थो हिकु भेरे चयाई जॾहिं ज़िंदगी पोइ केतिरी बि दिलकश छो न लॻे ख़ुदि अज़ाबु बणिजी वञे तॾहिं हुन अज़ाब खां छुटकारे जो वाहिद रस्तो ज़िंदगी खां छुटकारो हासिलु करण में आहे या ज़िंदा रहण जे ॾस में जिदो जो ॿियो नालो आहे जेको इंसानु जिदो नथो करे सघे साथ ॾेई नथो सघे जेकॾहिं हुननि खां ज़िंदगी खसी वञे त इहो को गुनाह न आहे ऐं अहिड़े क़िस्म जूं ॿियूं ॻाल्हियूं जेके हींअर सम्झ में अचनि थियूं त हू महताब खे ज़हन में रखे ई करे रहियो हो ऐं उहे ॻाल्हियूं उन वक़्तु संदसि ज़हनी कैफ़ियत ऐं सोच जे अंदाज़ खे ज़ाहिरु कनि पियूं बहिरहाल मां पूरे वैसाह सां चवां थो त वकील साहबु उहे ॻाल्हियूं उह बिल्कुलु नॉर्मल हालति में चयूं ऐं मूंखे उन्हनि ॻाल्हियुनि मंझां संदसि असल नियत जी ज़रूरत बि परोड़ पइजी न सघी हू मूंखां पोणे यारहें मोकिलाए उथियो ॾोहो मञींदे मरहूम वकील साहबु जेको बयानु ॾिनो उन्हीअ मंझां के टुकड़ा वकील साहिब जे घरेलू बयान जो गपल भाङो संदसि घरवारीअ जो बयानु जहिड़ो आहे इन्हीअ करे वरजाव जी कोफ़त खां बचण लाइ संदसि बयान मां के टुकर ई ॾिजनि था खेसि मारण खां पोइ मुंहिंजो ज़मीरु हींअर बि मुतमैन आहे ने नेठि हिक चरी जे हिन दुनिया में हुजनि या न हुजण मां खेसि पाण खे या समाज खे कहिड़ो फ़ाइदो संदस मौत जो इंतज़ार करण का अग जो खेस सचनो हो खेस मारण में संदस ही भलाई हुई यह हकीकत पीिए जाय से एक पान शाहिदी डीद सेल्फ एविडेंस सच्चाई है स्पार्टिंग जो जिक्र करा तो तद मुझे मतलब इो न कमज़ोर नबल बार के ही जबलन में फिटो करें उ दौर बो अज साइंसी दौर है मुम्किन है अक्सर करें उ निबल बार अॻिते हली सघारा थियनि पर मां जेका ॻाल्हि करणु चाहियां थो उन्हीअ जो बुनियादु हीअ आहे त उहे इंसान जेके ज़िंदगीअ जी तबदीलीअ जी जिदोजहद में शरीक नथा थियनि या नथा थी सघनि जो मंझंदि अहिड़ो सत न आहे त पोइ उहे रुकावट बणिजनि या ॿियनि इंसाननि मथां ॿारु बणिजणु बजाए बहितरु आहे त पंहिंजो अंत आणनि छाकाणि त हूअं बि हयाती मथनि ॿारु आहे सवाइ कारज जे ज़िंदगीअ जो ॿारु ॾोहणु छा हमाक़त नाहे नेठि महताब खे ज़िंदा रखण मां छा हड़ हासिलु मौज़ माइटनि जी जज़्बाती तस्किन जी पूराईअ लाइ जॾहिं त माइट ख़ुदि महिसूसु कनि था त हूअ मथनि ॿार बणियलु आहे मुंहिंजे आॾो ॿ रस्ता हुआ या त हुन खे मारे छॾिया जेको रस्तो मुख़्तियारु कयो या त खेसि कंहिं तजुर्बेगाह में मोकिलिया त जीअं बाक़ी इंसान ज़ाति जी, जी भलाई लाइ तजुर्बा कया वञनि जेतोणीक खेसि मारणु करे मूंखे सख़्तु सदमो रसियो आहे ऐं अफ़सोसु थियो आहे पर मुंहिंजो ज़मीर ऐं शहूर बिल्कुलु मुतमिन आहिनि मां हींअर इतमिनान सां मरंदसि कोर्ट तरफ़ां मुक़ररु कयल डॉक्टरनि जी टीम गजपताल जे स्पेशल वार्ड में जवाबदार फौती गुल मोहम्मद वकील जंहिं पंहिंजी चरिए धीअ खे मारे उन्हीअ जो इक़रारु कंदे पाण खे क़ानून आॾो पेश कयो हो ऐं दिलि जे मरीज़ु हुअणु सबबि खेसि सिविल अस्पिताल जे, जे स्पेशल वार्ड में पुलिस जी निगरानीअ हेठि रखियो वियो हो राति जे अढाई बजे दाजे दिलि टुटणु सबबु मोह आहे डॉक्टरनि हीअ बि राय ॾिनी त जेकॾहिं वकील साहिब खे बर वक़्त तबी इमदाद ॾिनी वञे हा त संदसि जहिड़े रहण जा इम्कान वधीक हुआ बेशक जॾहिं वकील साहिबु न मरे हा त हीअ केस इंसानी लाॻापनि ऐं समाज जे अहम मसइले बाबति हिकु अनोखो ऐं दिलचस्पु केस साबित थिए